बनतवा बोला। मैं गोरखपुर चंचल बाबा हमनी के चंचल बाबा व्यास जी हैं, माता रानी के पुजारी जी हैं। माता रानी जोले ना चाहा तोले को कृपा ना हो सकेला। माता के आप लोग कथा सुनने से पहले चैनल के सब्सक्राइब कर मत भूल जाई। माता रानी हर मनोकामना पूर्ण करेली। जौले माई ना चाहबें तौले एक तिनका ना उखड़ सकेला। माई के कृपा से ब्रह्मा विष्णु महेश के माई अनेकों पैदा कर सकेली, मगर ब्रह्मा विष्णु महेश ही चाहें कि माई के पैदा कर दी, ई न भइल बा न हो सकेला। क्योंकि माई आदि जग शक्ति जगत जननी है, उन्हीं के कृपा से तिनका हिलेला। आई कथा सुनी, कमेंटमेंट में लिखल जय माता दी जय माता जय माता कह मत भूलल जाई। माता रानी हर मनोकामना के पूर्ण करेली। जबले माई ना चाहबे कि तिनका ना हिल सकेला। द्वादशी की कथा, श्रीमद् भागवत द्वादशी की कथा चंचल बाबा सुनावतनी। श्री कृष्ण भगवान अर्जुन ने पूछे, हे श्री कृष्ण भगवान, हे रोरो ई बताई रोरे कैसी खुश रहेली। तो अर्जुन ने श्री कृष्ण भगवान अर्जुन से कहली कि हे अर्जुन, जे हमार पूजा पाठ कीर्तन मंगल भजन कथा रुपया पैसा दान पुण्य करेला, उनके हम बन के रहे वो सब हमके मिलेला। और जे तनिको घमंड करेला, उनके घमंड के हम चूर कर देली। हमारा ही नाम श्री कृष्ण है। कृष्ण दर्द दुख दर्द के हरे वाला हैं। जे हमार बात मानेला, उनके हर मनोकामना हम पूर्ण करे रही। जे घमंड में रहेला, उनका घमंड चूर कर देली। जौन तू कुछ देखत हे अर्जुन, सब में हम विराजमान बानी। दवले हम ना चाहब एक तिनका ना हिल सकेला। सबके शरीर में, सबके मुंह में, सबके हाथ गोड़ पैर में, जबले हम चाहब तब पैर हिल सकेला। हम चाहब तब पेट में भोजन जा सकेला। भोजन प्रसाद बनल बा, फिर भी पेट ना भरी, मुख में भोजन ना जाए, मुख में भोजन ना जाए। और जब हम चाहब तो हर प्रकार के कष्ट कला बाधा के दूर हो जाई। माता रानी की कृपा से ई माई है बोला तड़ी, चंचल के ना विश्वास ना बा कि एक शब्द बोल सके। और आज के दिन जौन बा वह माँ भगवती के ही दिन बा। सोमवार जो राशि बा, ई कर राज के मालिक हैं। जे सच्चे दिल से माँ भगवती के पूजा पाठ अर्चन बंदन करेला, माता रानी हर मनोकामना के पूर्ण करेली। घमंड रुपया पैसा धन दौलत रुपया बाल बच्चन पे का करत बा। हे बाबू, अगर तुहरे अंदर क्षमता बा तो प्रणवा के रोक ला, तो हम जानब कि तू देवी देवता के बस में कैसे ऐसा हो सकेला। ना न भइल बा न होई। तो कथा आप लोग मन लगा के ध्यान से सुनी। चैनल के सब्सक्राइब कर न भूलें। माता रानी हर मनोकामना की पूर्ण करेली। जबले माँ ना चाहब तो बोले काम ना हो सकेला। यह जो चुनरी देखा था जोड़ले आनी, यह चुनरी छपरा से 20 किलोमीटर पूरब दिशा स्थित बा। आमी नदी के किनारे अंबिका भवानी माई के मंदिर बा, जो पूरब दिशा में स्थित बा। माई के दरबार में जो भी भक्त जाला, माई उनके हर मनोकामना के पूर्ण करेली। ये चुनरी माई के ही है। संसार में कौन ऐसा देवी देवता स्थान ना बा जेकर चंचल जे कथा सुनावत बा। वो आम आदमी माई के कृपा से ऑल इंडिया भर में भ्रमण करले। रुपया पैसा ना रही है बबुआ, तब वो मोटरसाइकिल हमारे पहुंच जाला, गाड़ी घोड़ा बिगड़ेला ना। ये सब माई के कृपा से बा। माई जैसे हमार जान बचोले बाड़ी हिसरा में, वैसे दुनिया जब छत संसार गांव गाड़ा के जान माई बचैया।
माई से हम रिक्वेस्ट प्रार्थना करत बानी, हे माई तू दीन दूनी रात चौगुनी सबके बढ़ोतरी करी हो, कौन प्रकार के कष्ट कला बाधा होई सबके तू दूर करी हो। आज माँ भगवती के ही रूप बहन के रूप में बामत मैया का पहरा बा, जो बामत में निःशुल्क सेवा करके माई सबके भूत प्रेतन के भगा के अपने बस में कही के सबके घर के कल्याण सुख शांति करेली। कमेंट में लिखल में मत भूल जाए। जय माता दी, जय माता दी, जय माता करे कल्याण सुख से घर पर ही कथा हो रत बात चंचल बाबा जी की जय माता करे कल्याण।